কৃষ্ণ চৈতন্য দেব শ্রী রাধা কৃষ্ণ পদাম সহগণ ললিতা শ্রী বিশাখাদিতানাস্ত ওম অখণ্ড মণ্ডলকারং ব্যাপ্তং येन চরাচরং তৎপদং দর্শিতং येन তস্मै শ্রীগুরবে নমঃ। অজ্ঞানতিমিরান্ধস্য জ্ঞানাঞ্জনশলাকয়া চক্ষুरुन्मीलितं येन তস্मै শ্রীগুরবে নমঃ। মন্ত্রঃ সত্যং পূজঃ সত্যং সত্যমদেব নিরঞ্জন গুরুবাক্য সদা সত্যং সত্যমেব পরমং পদ। পিতৃমাতৃসুহৃদ্বন্ধু বিদ্যাতীর্থানি দেবতা ন তুল্যং গুরুণং শীঘ্রং স্পর্শয়েৎ পরমং পদম। ত্বমেব মাতা চ পিতা ত্বমেব ত্বমেব বন্ধুশ্চ সখা ত্বমেব ত্বমেব বিদ্যাদ্রবিণং ত্বমেব ত্বমেব সর্বং মম দেবদেব। শ্রীচৈতন্যমলয় বিষ্ণুং স্থাপিतं येन भूतले स्वयं रूपपदमहं ददति वदन्तिकां। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते गोपीश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। नमो महावदन्नाय कृष्ण प्रेम फुगाय तो कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरतिसे नमो नमः। पंचतत्त्वात्मकं कृष्ण भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। ॐ वृन्दावै तुलसीदेव्यै प्रियायै केशवस्य च कृष्णभक्ति प्रददेवी सत्यभक्त्यै नमो नमः। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी प्रस्तुतदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। अवकथामृतं तत्त्वजीवनं कविभिरीडितं कलमशापहं श्रवणमङ्गलं श्रीमदाततं भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना। গোপিকায় বলছে তব কথামৃত, তোমার কথা তব কথামৃতম, তোমার কথা অমৃত।